देवी पूजण का ढोंग करें, रे देवी पूजण का ढोंग करें, अर बेटी नै समझें पाप, डूब मरो ए माँ बाप, रे डूब मरो ए माँ बाप। राम राम भाई सारयां नै, आप सभी को चैत्र की शुक्ल अष्टमी की बहुत सारी शुभकामनाएं। माता रानी आप सभी की जिंदगी में खुशियां लेके आवे, आपकी सारी मनोकामना पूर्ण करे। लेकिन बहुत से लोग आजकल देखा देखी नवरात्रे यानी व्रत रखण लग गए, माता के कीर्तन भजन करण लग गए, लेकिन सच्चाई कुछ और होवे है। ना उननै माता तै मतलब होंदा और ना उसकी भगती तै, क्योंकि माता जो है एक पत्थर की मूर्ति थी, माता मानण तै माता नहीं होंदी। मन में भावना, श्रद्धा रखणी पड़े है, एक विश्वास रखणा पड़े है और अपने परिवार को, अपने माँ बाप को खुश रखणा पड़े है और अपनी बेटी को वो मान सम्मान और इज्जत देणी पड़े है। लेकिन लोग अपने घर की बेटी ती देख के खुश नहीं हैं, पाप समझे हैं और भ्रूण हत्या करवा दे हैं, अपनी बेटी नै पेट में मरवावे हैं। और फिर वे लोग अगर भजन कीर्तन करवावे हैं तो कोई फायदा नहीं है इसे भजन का, इसे माता रानी के जागरण का। माता रानी इस जागरण तै खुश नहीं होंदी। माता रानी जब खुश होवेगी जिस घर में माँ बाप हंसदे हों और एक छोटी सी बच्ची उस आंगण में हंसदी खेलदी हो और उसकी पूरी इज्जत उस घर में हो, ना कि उसको पाप समझा जांदा हो। और बहुत से इसे दरिंदे जो किसे घर की इज्जत नै नोच खावे हैं और वो माता रानी के दरबार में बैठे हैं, तो ऐसे लोगों की माता कदे नहीं सुणदी। इस माँ रानी को समझने के लिए भाव की जरूरत है। हमारे देश में गऊ की और बेटी की बहुत इज्जत होया करदी, लेकिन आजकल दोनों की इज्जत बहुत कम होगी। और एक लड़का जो माता के मंदिर में माता को भोग कराने के लिए जावे है और वो माता कहवे है कि बोल पड़ी मंदिर की देवी, तू क्यों मंदिर में आया रे? बोल पड़ी मंदिर की देवी, तू क्यों मंदिर में आया रे? अर घरां बैठी तेरी भूखी माई, तनै क्यों ना भोग लगाया रे? तनै क्यों ना भोग लगाया रे? तो बहुत से वे लोग जो अपनी बेटी नै कोख में मरवा दे हैं और इस दिन पड़ोसियां की बेटियां नै पकड़ पकड़ ल्यावे हैं और उनके पैर धोवे हैं, तो कोई हक नहीं है इसे लोगां नै माता रानी के भंडारे में जाने का, माता रानी के चरणों में मुंदे पड़ के नै जो ये बकवास करे हैं, आडंबर ढोंग करे हैं, ये करण का कोई फायदा नहीं है। के रे देवी पूजण का ढोंग करे, देवी पूजण का ढोंग करे, अर बेटी नै समझे पाप, डूब मरो वे माँ बाप, रे डूब मरो वे माँ बाप। रे पत्थर की मूरत नै समझ रह्या सै माँ, वो पत्थर की इस मूरत नै समझ रह्या सै माँ, पर कन्या की खातिर भीतर में इज्जत ना, यो दोगलापण सेधैगा। रे यो दोगलापण सेधैगा इन पाखंडियां नै आज। अरे डूब मरो ए माँ बाप, रे डूब मरो ए माँ बाप। जब आवे नवराते, जब आवे नवराते घर घर कन्या टोवे सैं। रे जब आवे नवरात्रे घर घर कन्या टोवे हैं, अर अपनी तो इन्नै मार दी, अरे औरां कियां के पां धोवे हैं। के फायदा इसी भक्ति का, अरे के फायदा इसी भक्ति का, जब नहीं आत्मा साफ। रे डूब मरो ए माँ बाप, रे डूब मरो ए माँ बाप। उसनै कोई हक कोनी कीर्तन करवावण का, जो करे बैठ्या सै पाप बेटी नै मरवावण का, अर सात जन्म तक पड़े भोगणा यो बुरा सराप बेटी का। अरे सात जन्म तक पड़े भोगणा बेटी का बुरा सराप, और डूब मरो ए माँ बाप, रे डूब मरो ए माँ बाप। मेरे भारत देश में क्यों हो रह्या इसा जुल्म, रे मेरे भारत देश में क्यों हो रह्या इसा जुल्म, और रामधन कागसर आले क्यों कांबण लागी तेरी कलम, रे क्यों कांबण लागी तेरी कलम। गुरु ओम आत्मा तड़फै, रे गुरु ओम आत्मा तड़फै, सुण के कन्या का घोर विलाप, रे डूब मरो ए माँ बाप, रे डूब मरो ए माँ बाप। देवी पूजण का ढोंग करें अर बेटी नै समझें पाप, डूब मरो ए माँ बाप, रे डूब मरो ए माँ बाप।